बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ये असां सिंधी ॿारनि किताब जो सबक नंबर ॿियो रीडिंग कंदा आहियूं। सीन ज़बर स, बे ज़बर ब, काफ इश्क, सबक, बे ज़र बे, ये वा यो, सबक ॿियो। ॿ आवाज़न अलिफ मद आ, नून अलिफ ना, आना, हे ये ज़ेर ही, अलिफ मद आ, नून अलिफ ना, आना, अलिफ मद आ, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने, आहेने, आना ही, आना, आहेने। अलिफ पा, वाल वा, पावा, ये ज़ेर ही, अलिफ पा, वाल वा, पावा, अलिफ मद आ, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने, आहेने, पावा ही, पावा, आहेने। गाफ अलिफ गा, बेलिफ बा, गाबा, ये ज़ेर ही, गाफ अलिफ गा, बेलिफ बा, गाबा, अलिफ मद आ, हे ज़ेर हे, नून ज़ेर ने, आहेने, गाबा ही, गाबा, आहेने। गाफ ज़बर ग, ये ज़बर प, गप्प, वा ज़बर व, ये ज़बर ग, वग्ग, नून अलिफ ना, नून अलिफ ना, नाना, बेलिफ गा, नून अलिफ ना, गाना, बेलिफ बा, बेलिफ बा, बाबा। सबक ॿियो आना ही, आना, आहिनि, पावा ही, पावा, आहिनि, गाबा ही, गाबा, आहिनि, गप्प, वग्ग, नाना, गाना, बाबा।